हम गायक कलाकार प्रदुमन परदेसी आप सब तमाम भोजपुरिया श्रोतागढ़ समाज के जे भी भोजपुरी सुनेला सबका के दसों ने हुजूर के प्रणाम कर रहल बानी और आप सबके बीच में चैत के लेदारी हम लेके आइल बानी और ये बिरहिन के विलाप है। यही चैत के महीना में एगो औरत अपना बलमुआ के लगे फोन कैली है, कह तरीके ये है राजा जी चैत के महीना में सब कोई घरे आ गइल बा हो और तू बाहर में का जाने का करता और कुछ बुझाते नहीं खे। बलमुआ पूछले हाँ का दिक्कत बा का प्रॉब्लम बा तो औरतिया एने से कहतिया कि पाक गइल बा गेहूं मोटा अरे पक गइल बाजो आजा परदेसी मुहवा बोले बाके रउआ चैत के चढ़ल जवानी में अकेले नागिन जा सेज पर तरपता डहकता तब तारा माया नहीं खेला गते राजा जी जाए के रहे तो बियाह काहे कइलो हमरा के घर ही में बिरहिन बनैला काहे करे जा काहे करे जाए तना अरे खाता काहे करे जाए तना खाता भौआ आजा परदेसी मुहवा बबले बाके रोआ बोले बाके रउआ
प्रताप साउंड हमरे डुमरी बक्सर से हल्ला कइले बारे। हमरे पशुपत भैया डुमरी से हल्ला कइले बारे। है संतोष भाई बिनाका साउंड वाले डुमरसन से हल्ला कइले बारे। विजय ज्योति साउंड हमरा करपी औरंगाबाद से हल्ला कइले बारे। और हमरे रोहित भैया ए गाना के रिकॉर्ड कर रहल बानी हो के झूमतानी आ खूब स्टूडियो में घूमतानी। और अतिया कहलाई ए राजा जी सैया सिकंदर चैत सतावताटे बेसी दुख नाही बुझेले परदुमन परदेसी हर सतावताट बेसी दुख नहीं बुझेले पर दुमन परदेसी राजा जी हमारा सपना मनोकामना का जाने कहिया तू पूरा करब हमरा कुछ नहीं के बुझा एक करतार भैया और अतिया कहतिया सिमोहन भैया ए रंजन बाबा ए उमा भैया और अतिया बड़ा वियोग में बिया का कहतिया मन करे गोदिया में परदेसी मुहवा बवले बाके रोआ पाक गइल बागे हूँ मोटर पक गइल बजौआ पाक गइल बागे हूँ मोटर पक गइल बजौआ अरे पक गइल बजौआ परदेसी मुहवा